अस्सलाम वालेकुम नाज़रीन, धरती टाइम न्यूज़ ऑनलाइन सां गॾु आऊं आहियां इमरान अली गोपांग। ख़बर शामिल कयूं था कोडिजी खां। ज़ोहेब अली गोपांग जे मुताबिक़ ॻोठ हाकिम अली उजण शहीद वली मोहम्मद गिलाल हाई स्कूल जा उस्ताद ऐं शागिर्द सरापा एहतजाज। कोडिजी लॻ काइम खान गोपांग ॻोठ हाकिम अली उजण में मौजूद शहीद वली मोहम्मद गिलाल हाई स्कूल के प्रिंसिपल असदुल्ला गिलाल समेत उस्तादनि ऐं शागिर्दनि जो एहतजाज। प्रिंसिपल असदुल्ला गिलाल मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त असांजे स्कूल में 700 खां वधीक ॿारड़ा तालीम पिराए रहिया आहिनि, जंहिंमें केतिरनि ई मासूम ॿारड़नि खे सिम नालो क्रॉस करे अचिणो पवे थो, जंहिं ते पुल जी सहूलियत न हुजण करे रोज़ केतिरा ई मासूम ॿार सिम नाले में किरी ज़ख़्मी थियनि पिया ऐं स्कूल जे अॻियां केतिरनि ई ॻोठनि खे मिलाईंदड़ रोड ज़बून हाली जो शिकार आहे, जंहिं सबबु हादसा रोज़ जो मामूल बणिजी चुका आहिनि। उस्ताद जागण खान उजण चयो त स्कार्प खाते जी नाली सबबु सिम नालनि जी गुज़िरियल केतिरनि ई सालनि खां काटी न खणाई वई आहे, जंहिं सबबु 4 खां 5 फुट रोड सिम नालो गिड़काए वियो आहे। हुननि चयो त सवें ॻोठण समेत हाजी नवाब खान वसाण सां मिलंदड़ हीअ रोड मुकमल ज़बून हाली जो शिकार थी वियो आहे। हुननि वधीक चयो त ब्रेक टाइम ऐं मोकल टाइम जे वक़्तु केतिरा ई मासूम ॿारड़ा रोड हादसे जो शिकार थी चुका आहिनि। प्रिंसिपल असदुल्ला गिलाल, MNA डॉक्टर नफ़ीसा शाह, मंज़ूर हुसैन वसाण, बैरिस्टर हालार खान वसाण, मुनवर अली वसाण ऐं ॿियनि वस वारनि खां मुतालबो कंदे चयो त लखनि जी आबादी रखंदड़ मसरूफ़ तरीन रोड जी रिपेयरिंग कराए वञे ऐं सिम नाले ते पुल ठाराए ॾिनी वञे, जीअं मासूम ॿारड़ा बिना ख़ौफ़ जे तालीम हासिल करे सघनि। असां पंहिंजे हक़ जे MNA ऐं MPA खे रिक्वेस्ट कंदासीं। असांजो ही रोड तमामु ज़बून हालत में आहे ऐं असांजे ॻोठ जो मेन रोड आहे। सभिनी ॻोठ तक़रीबन मुख़्तलिफ़ ॻोठ आहिनि। काइम ॻोठ आहे, उनमें हाकिम अली उजण ॻोठ अचे थो, मुराद ॻोठ अचे थो, नवाब वसाण ॻोठ खे बि ही जेको रोड आहे लीड करे थो। सभिनी ॻोठनि जो ही मेन रोड आहे, सभिनी खे ही ॻोठ लीड करे थो। तव्हांखे कैमरा में नज़र ईंदो हूंदो त ॻोठ हिन रोड जी जेका हालत आहे तमामु ख़राबु आहे, बदतरीन हालत आहे, अचण वञण में वॾी तकलीफ़ आहे। असां मंज़ूर हुसैन वसाण साहब खे रिक्वेस्ट कंदासीं असांजे हिन रोड जो यकदम जेको आहे इमीडिएटली स्टेप वठी करे हिन रोड जी मरम्मत कराईंदा त असांजे रोड जे लाइ, आवाम जे लाइ ऐं सभिनी ॻोठनि जे लाइ बहितर इहो क़दम हूंदो। ऐं हू बि मंज़ूर वसाण साहब असांजे ॻोठ काइम खान गोपांग खे ऐं हाकिम उजण खे तक़रीबन पंहिंजो ॿियो घरु सम्झंदो आहे। असांखे उमेदु आहे त स्कूल बि आहे, हिन स्कूल में 500 खनि ॿार पढ़ंदा आहिनि, उन्हनि खे बि तकलीफ़ थिए थी। उन खां पोइ असां ॿी बि रिक्वेस्ट कंदासीं त सिम नाली आहे साम्हूं, उन खां बाद में ही वाटर आहे, हिते असांखे पुल जी ज़रूरत आहे। हितां सवनि जे तइदाद में डेली मासूम ॿारड़ा क्रॉस कंदा आहिनि, उन्हनि खे अचण वञण में तमामु घणी तकलीफ़ आहे। सो इहा बि असां मंज़ूर वसाण साहब खे रिक्वेस्ट कंदासीं त हिते असांखे पुल जी सहूलियत ॾिनी वञे ताकी ॿार जेके आहिनि तालीम सही तरीक़े सां हासिलु करे सघनि ऐं इन सिम नाले खे क्रॉस करण में ॿारनि खे कंहिं बि क़िस्म जी तकलीफ़ न थिए। इहो ॾिनो त असांखे वाक़ई तकलीफ़ आहे। खाते जी नाल ही आहे जो हिन जी खाटी बि नथा खणनि ऐं हिन जी सफ़ाई बि नथा कनि, उनजे करे पाणी हिते घणो जमा थो थिए ऐं हिन रोड जे मरम्मत मतिलबु कराई वञे त जीअं हिन ॿारनि खे सहूलियत पैदा थिए। ब्रेक में ॿार हितां वञनि था ऐं ॿारनि जे लाइ तमामु घणो ख़तरो आहे। ऐं होॾां जीअं साईं चयो त हेॾे नाली आहे, नाली जे मथां वाटर क्रॉस थो करे, हितां बि सौनि जे तइदाद में ॿार वञनि था, उन्हनि खे ॿारनि खे किरण जो ख़तरो आहे। असां पंहिंजे तक जे